लेकिन सीता जी कहीं नजर नहीं की आवत। भगवान राम की आंख से झरझर आंसू बहल। भगवान राम पागल जस भइल बने, वो जंगल में घूमत नहीं, वो जंगल के पेड़ पौधा पत्ता पत्ता से पूछत नहीं। भगवान राम पागल जस भइल बने। अरे श्री राम भइल पागल, अरे श्री राम भइल पागल सीता के खोज में। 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 अरे मैया के भइल हो मैया के भइल हो हिरनी के लोभ में। मैया के भइल हो हिरनी के लोभ में। मैया के भइल हो हिरनी के लोभ में। अरे श्री राम भइल पागल सीता के खोज में। श्री राम भइल पागल सीता के खोज में। खुद संकट में आज पड़ल बा, माई सीता के हरण भइल बा। वही से कहल बा कि समय केहू के ना छोड़ले बा, बेकार कइले बा। आज भगवान के लगे उस समय आके पहुंचल बा। कनी कैसे कैसे हे श्री राम भइल पागल सीता के खोज में। दुनिया के जे विधाता रहल बिगड़ल उनकर समैया। लंका में फूट फूट के रोवेली सिया मैया। दुनिया के जे विधाता रहल बिगड़ल उनकर समैया। लंका में फूट फूट के रोवेली सिया मैया। इन्हें दशरथ जी के मरण भइल। अरे दशरथ के भइल मरण। अरे दशरथ के भइल मरण राम के सोग में। दशरथ के भइल मरण राम के सोग में। अरे श्री राम भइल पागल सीता के खोज में। श्री राम भइल पागल सीता के खोज में। श्री राम भइल पागल श्री राम भइल पागल सीता के खोज में। ए प्रकार से भगवान राम